उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर म आयोजित आवास मेला म होइन शामिल। 36,000 ले ज्यादा परिवार मन ल बांटिन हावे उखर मकान के स्वीकृति पत्र। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज बिलासपुर के स्वर्गीय लखीराम अग्रवाल ऑडिटोरियम में आवास मेला में शामिल होइन। एमा जिला के 36,663 आवासहीन ग्रामीण परिवार मन ला आवास के स्वीकृति पत्र देकर के खुशी के गारंटी प्रदान करिन। ऐसे हितग्राही जेमन के मकान पूरा हो चुके, ओमन ला प्रतीकात्मक रूप से घर के चाबी भी भेंट करे गिस। बिलासपुर में प्रधानमंत्री आवास योजना के लाभार्थी मन के चेहरा में चमक देखत उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि केंद्र सरकार और राज्य सरकार के जोन गारंटी हे, ओखरी ऊपर जनता के ऐसे ही भरोसा हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह मुख्य अतिथि के रूप में आवास मेला ला संबोधित कर किहिन कि हर व्यक्ति के सपना होथे कि ओह किराए के मकान ला छोड़ के अपन सपना के मकान म रहे, जोन कि पक्का मकान होए। यही बात ला ध्यान रख के प्रधानमंत्री आवास योजना शुरू करे गे रिहिस हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सपना हे कि अगले 1 से 2 साल में देश के 22 करोड़ गरीब परिवार मन ला खुद के मकान बना के सौंप दे जाए। ये योजना में लगातार तेज गति से काम चलत हे। छत्तीसगढ़ में 18 लाख के आबादी ला हितग्राही के रूप में योजना में शामिल करे गे हे। उहें, बिलासपुर जिला में 33,000 से ज्यादा हितग्राही मन बर 132 करोड़ रुपए के मंजूरी दे गे हे। ये मकान जैसे ही जैसे बन के तैयार होते जाही, ओमन मन ला चाबी भी सौंपे के सिलसिला जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।